Okay, start. राजन ती म्यूट आर असं. Start. म्यूट ऑल केलेलं मी ती म्यूट आर असं. Unmute कोण घेऊ का? सुनील अप्पाची, please unmute yourself. Yeah. Shall I restart? Yeah, please. जय शंकर. दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्य कृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेद विभागिने व्योमवद् व्याप्त देहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्योजात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। धन्यवाद। Yeah, Jai Shankar. Namaskar. I am Mr. Kishore Gurudas Masurkar, Vice President, Kanara Saraswat Association. Our President, Mr. Praveen Kadle, due to some technical problem from Kerala, he could not join us. But on his behalf and on behalf of our Managing Committee, I welcome all of you for this felicitation program of High Achiever Amchi Women on the occasion of 16th International Women's Day. I specifically welcome our Chief Guest, the Parvati Pachi, Shashikala Sharma Pachi, and also high achievers who are present here today. Ya Varsa's theme for International Day, you all must be knowing, is #Break the Bias. So Amgal society into overall, all over society, and there is a lot of bias against women. So a concrete action is required to see that the bias is gone. But fortunately, Amchigal community in Tami, we are in a very progressive community. So we don't have any bias amongst ourselves, and our women are going forward fully with all in different fields. I will not take much time now because this is a women's function. So I now request Mrs. Ashwini Prashant to take over. Ashwini Pachi, please. Yeah, Ashwini Pachi, please. You are mute, sir. Yeah. Namaskar. Thank you, Kishore ma'am, for the wonderful welcome. I am Ashwini Prashant, आणि हांव आजी कॅनरा सरस्वत असोसिएशन और केएसए हांगेल वतीन तुमगे सगळ्यांगला या चित्रापूर सारस्वत महिला दिन फंक्शनाक स्वागत करता। केएसए ही आमगेली चित्रापूर सारस्वतांगेली एक संस्था आसा। 26 नोव्हेंबर 2021 ह्या दिसू केएसए ने 110 वर्ष पूर्ण केली। या 110 वर्षांतू केएसए ने आमगेल्या समाजाच्या विकासा खातीर मस्त कार्य केल्या आणि करतस। केएसए ने समाजांतुल्या मान्यवरांगेलो सत्कार केला आणि 2003 धोरणू प्रति वर्ष निमाण्या हो सत्कार समारंभ जातस।
विविध क्षेत्रांतून लक्षणीय कार्य केलेल्या मस्त महिला असतात. त्यामिती ज्येष्ठ समाजसेविका प्रोफेसर कालिंदी मुजुमदार पाची हिक दिसल्या की आमगेल्या समाजांतुल्या प्रतिभावंत महिलांगेल्या विंगड सोनू खास सत्कार जावंक काज. आणि 2007 सालांतू तिने केसीची अध्यक्ष असताना तिगल हो विचारू कृतीन थाळो. आमकां सर्वांक गोट आसा की मार्च 8 ह्या दिसाचे जागतिक महिला दिन म्हणून जगभरांतू पालन जाता. कर्तबगार महिलांगेलो विविध स्तरांचेरी विविध संस्था दोनू सन्मान जाता. तशीची 2007 धोरणू चित्रापूर सारस्वत महिला दिन समारंभ आयोजित करून आमगेल्या समाजांतुल्या प्रतिभावंत महिलांगेलो गौरव करूक सुरू केल्या. प्रतिवर्ष मार्च महिन्यांतू हो समारंभ जाता. या समारंभाचं 16 वर्ष 2007 धोरण 2021 थई केएसएने या समारंभ अंतर्गत 75 महिला आणि समवित सुद्धा या संस्थेचो गौरव केल्या. आज आम्ही महिलांगेल गौरव जाऊनच सांगा आणि तांगेला इंट्रोडक्शन करूक तांगेल कार्याबद्दल सांगूक हांव आता आमंत्रण करता प्रीता मणकेकर पाची हिका. थँक यू. श्री गुरुभ्यो नमः. नमस्कार. आयच्या समारंभाची अध्यक्षा शशिकला पाची शर्मा म्हळ्यारी आमगेली पार्वत पाची. सर्व उत्सव मूर्ती कॅनरा सारस्वत असोसिएशनाचे पदाधिकारी आणि समस्त दर्शकांगेले केएसए आयोजित 16 चित्रापूर सारस्वत महिला दिन समारंभांतू हांव प्रीता मांकेकर मनपूर्व सहर्ष स्वागत करता. कॅनरा सारस्वत असोसिएशन ही चित्रापूर सारस्वतांगेली 110 वर्ष धोरण कार्यरत आशिल्ली एक अग्रगण्य संस्था. 26 नोव्हेंबर 1911 ह्या दिसू आमगेल्या तयार समविचारी मालगडांनी केएसएची स्थापना केली. आमगेल्या लोकांनी एकड येवन समाजाच्या विकासा खातीर कार्य करपाचो हो तांगेल हेतू आशिल्लो आणि तो सुमार मट्टाक फलद्रूप जालो. गेले 110 वर्सांतू केएसएने भान उद्योजक, युवा वर्ग, क्रीडापटू, कलाकार इत्याद्यांक तांगतांगेले क्षेत्रांतू लक्षणीय कार्य करपाक प्रोत्साहन दिला, सहाय्य केल्या, मार्गदर्शन केल्या आणि सन्मान सुद्धा केला. प्रतिवर्ष विविध परीक्षांतू यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांगेलो गुणगौरव जाता. 26 नोव्हेंबराक केएसएचे वर्धापन दिन विविध क्षेत्रांतल्या भान दिग्गजांगेलो गौरव जाता. तांतू महिलांगेलोय सत्कार जाता. 2007 सालांतू सुप्रसिद्ध समाजसेविका प्राध्यापिका कालिंदीताई मुजुमदार केएसएची अध्यक्षा असताना तिने चित्रापूर सारस्वत महिला दिन समारंभाक सुरुवात केली. 2007 दोनू 2021 थाई 75 महिला आणि संवित सुद्धा या संस्थेचे गौरव झाले. आज आम्ही 6 महिलांगेले सन्मान करच्यासाठी तांगल नाव मागता. श्रीमती अनुराधा धारेश्वर संगीत, सुश्री इला नितीन गोकर्ण ललित कला आणि समाजकार्य, श्रीमती प्रमिला कुंदापूर संगीत, डॉक्टर सुधा तिनयकर धर्मनिष्ठा विषयांतू ज्ञान, श्रीमती दीपा त्रासी महिला अधिकारांतू कार्य, श्रीमती छाया अरुण उबयकर समाज ज्ञाती खातीर कार्य. आमगेले आयच्या समारंभाक पार्वती पाची असली एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ समाजसेविका अध्यक्षा म्हूण आयल्या हे आमगेले भाग्याची अगदी खुशी खबर. एकला हांव तिगल परिचय कोण दिता, मागेरी मान्यवर महिलांगेलो परिचय कोण दिता. परिचय उपरांत तांगेल सन्मान जातलो. सन्मानच तांणी स्वीकार करपाचो आणि ताच उपरांत तांणी तांगेले मनोगत व्यक्त करपाचो म्हणून विनंती. श्रीमती शशिकला दिवाकर शर्मा आयच्या समारंभाची अध्यक्षा.
पार्वतीपाची मोनू सुपरिचय. पार्वतीपाचेने औंदूची 100व्या वर्सांतू पदार्पण केलं. 1945 सालांतू तिका श्री सत्यसाई बाबांगेल्या दर्शनाचो लाभ जालो आणि ती बाबांगेल भक्त जाली. तांगेल्या सेवा समितींतू कार्य सुरू केले. मुंबईतल्या अनेक रुग्णालयांतू रुग्णांक जेवण दिवचे सुरू केले. आय दवरूक साध्य नातिल्या रुग्णांक रुग्णालयांतू रात्रीच राबोवन सेवा केल्या. गरजू तशीची अनाथ आश्रमांतल्या जनां खातीर वस्तर शिवून दिवच्या हे प्रायर सुद्दाय तिंगले शिवण कामांतू खंड पडणे. आमगेल्या चित्रापूर मठाच्या आणि विठ्ठलच्या अनंतेश्वर देवस्थानाच्या रथोत्सवा वेळारी मशाल म्हळ्यार दिवटिगा प्रज्वलित करतात. त्या प्रज्वलना खातीर जे वस्तर वापरतात ताका हिलाल म्हणतात. वस्त्राचे उरूट कुडके कापून ताजे हिलाल तयार करतात. गेल्ले 45 वर्स दोन पार्वतीपाचे गेले हे कार्य अविरत सुरू आसा. हे सर्व ती समाजा प्रती ऋण म्हणून करता. आमगेल्या तालमकी वाडींतू अनेक धार्मिक कार्यक्रम जातात. गुरु परंपरेचे पारायण, गुरुचरित्राचे पारायण, सिद्धारूढ स्वाम्यांगेले चरित्राचे पारायण, गोकुलाष्टमी, म्हणत्यो, रामनवमी, दत्त जयंती इत्यादी. ह्या सर्वांतू पार्वतीपाचे गेलो सक्रिय सहभाग असता. पैरीची आमगेल्या गुरु परंपरेचे पारायण संपन्न जाल्या तांतूय पार्वतीपाचे गेलो सहभाग आशिल्लो. अगदी नाल्यार बैसून 99 वर्साचे प्रायरी तुका तग्गू बैसूक कशी साधी जाता म्हूण निमगिना पुढे पार्वतीपाची म्हणाली, सूर्य नमस्कारा म्हणके दुसरो व्यायाम ना, आपण नियमित सूर्य नमस्कार घालता. पार्वतीपाची असली एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ समाजसेविका आयच्या समारंभाक आमका अध्यक्षा म्हणून मेळ्ळ्या ही आमच्या खातीर अगदी खुशीची खबरी जावन आसा. पार्वतीपाची तुगेल मार्गदर्शन आमका सदैव मेळ्ळो ही त्या भवानी शंकर देवा गेल्या चरणांतू प्रार्थना. आता पार्वतीपाचे विनंती की तिने आमका सर्वांक संबोधित करून तिगेल्या अनुभवाचो लाभ दिवंक जाय. Good evening to all our participants and viewers. Online welcome on this 16th National Women's Day celebration by Kanara Saraswat Association. At the quest, I thank members of KSA and Sri Sunil Ullal for having invited me here as a chief guest. I honestly do not know how I fit this stature amid such accomplished and dynamic women who are being felicitated for their accomplishments, awards and accolades. May privilege to hand over the trophies to the women being felicitated today. Thank you. God bless. श्रीमती अनुराधा धारेश्वर संगीत. अनुराधा अप्पाची म्हळ्यारी संगीत क्षेत्रांतली एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तिमत्व. 24 नोव्हेंबर 1938 अंतू हुबळींतू तिगल जन्म जालो. संगीत विषय घेऊन कला शाखेची पदवीधर. अनुराधा अप्पाचेक सानपणदोनूच संगीतांतू अभिरुची आशिल्ली. तिगेले आवसूची तिगल संगीतांतली प्रथम गुरु. तिन्नेची अनुराधा अप्पाचेक कोंकणी भजन शिकयली. त्याच उपरांत शालेय जीवनांतू तिन्ने गायनाच्या अनेक कार्यक्रमांतू भाग घेवन तिगेले गुरुजनां लागीं थावन प्रोत्साहन मेळयलें. मागीर अनुराधा अप्पाचेने हुबळीच्या दिवंगत श्री रामचंद्र दीक्षित जंताली हांचे लागीं थावन सुगम संगीताचे प्रशिक्षण घेतले. STC आणि बी म्युझिक
पूर्ण करून ती बॅसल मिशन गर्ल्स हायस्कूलांतू शिक्षिका म्हणून रुजू जाली. थोडी वर्ष शिक्षिका म्हणून कार्य करना पुढे 1967 सालांतू ती आकाशवाणी धारवाड केंद्रांतू सेवेंतू रुजू जाली आणि थंय दोनू तिका नाम आणि प्रसिद्धी मेळूक सुरवात जाली. अनुराधा पाचेने धारवाडच्या आकाशवाणी केंद्राचेरी गायिका आणि निवेदिका म्हणून कार्य केले. तिगेल्या सेवा कालांतू तिने म्हणलेले अनेक पद आकाशवाणीर थावन प्रसारित झाली. अनुराधा पाचेने कन्नड, कोंकणी, मराठी भाषेंतू पद म्हणती. एक बंगाली पद सुद्धा म्हणलें. अनुराधा पाची ही हिंदुस्थानी शास्त्रीय गायनांतली एक नाव पाविली प्रतिष्ठित गायिका. तिने तिगेल्या गायनाचे कार्यक्रम दिल्ली, हैदराबाद, चंदीगड, कोचीन आणि संपूर्ण कर्नाटक राज्यांतू सादर केल्यात. कन्नड गीत रामायण आणि पुरंदरदासांगेल्या पदा खातीर जावन अनुराधा पाची सुप्रसिद्ध आसा. सर्वश्री D.R. बेंद्रे, कुवेंपू, N.K. कुलकर्णी, चन्नावेश कन्नी आणि संत शिशुनाळ शरीफ हांचसल्या सुप्रसिद्ध कवींगेले पद सादर केल्यांती. भावगीत आणि भक्तिगीत हे तिगेले वैशिष्ट्य जावन आसा. कवींगेले अर्थपूर्ण कवितांक अनुराधा पाची आपणागेले मधुर सुश्राव्य आवाजाने अत्यंत भावपूर्ण रीतीने सादर केल्या. आकाशवाणींतल्या जायजूय ह्या कोंकणी कार्यक्रमांतू पहिले पद सादर करचे बहुमान अनुराधा पाचेक प्राप्त जालो. हो कार्यक्रमात पंचकदायी ह्या नावाने सादर जाता. तिने नाटकांतू सुद्धा काम केल्यांती. 1963 सालांतू देशभक्ती पर गीत सादर करचे खातीर अनुराधा पाचे गेले निवड जाली आणि ते गीत आशिल्ले ओ येन्न देश बांधवरे. सुप्रसिद्ध ए मेरे वतन के लोगो हे दिवंगत लता मंगेशकराने अजरामर केलेल्या पदाचो कानडी अनुवाद. 1963 सालांतू अनुराधा पाचीने हे पद सादर केले. ते अत्यंत लोकप्रिय जाले इतले की आजिकय प्रतिवर्ष स्वातंत्र्य दिनाक ते आकाशवाणी थावन प्रसारित जाता. हे पदामिती संपूर्ण देशांतू तिगेले कौतुक जालो. 1996 आणि 2006 ह्या सालांतू अनुराधा पाचेने दूरदर्शनाचेरी कोंकणी कार्यक्रम सादर केले. तो कार्यक्रम म्हळ्यार ज्योत्स्ना पाची कामत पयलेची बुरडे हिन्ने बरयल्ले आणि दिग्दर्शन केलेले मांडटव मांडलो. ज्योत्स्ना पाचीने अनुराधा पाचेक कोंकणी पद सादर करचे मस्त अवसर प्राप्त करून दिले. कोचीनचे श्री के अनंत भट, होन्नावरचे श्री कृष्ण भट, श्री गौरीश कायकिणी, PV बाळिगा हांचसले दिग्गजांनी बरयल्ले पद अनुराधा पाचेने सादर केल्यांती. मंगळूरच्या विश्व कोंकणी परिषदेचे सर्वे सर्वा दिवंगत श्री बस्ती वामन शणैमाम हांनी कोंकणी होवेस कार्यशाळेचे संचालन करचे खातीर अनुराधा पाचेक निवड केली. आजी अनुराधा पाचे गेल प्राय 84 वर्ष. ती धारवाडांतू स्थायीक जाल्या. संगीत हेच तिगेले जीवन. आजिकय ती 2-3 विद्यार्थ्यांक विनामूल्य संगीत शिकयता. ती अनेक पुरस्काराने आणि सन्मानाने अलंकृत झाल्या. तांतूल मुख्य म्हळ्यार 1988-89 कर्नाटक नृत्य अकादमी अवॉर्ड at Mangalore, 90 and 91 धारवाड गौड सारस्वत समाज गौरव प्रशस्ती, 95 कन्नडा राज्योत्सव अवॉर्ड, 1995 अगेन सुगम संगीत अकादमी मैसूर and साधना म्युझिक मंडली पुरस्कार, 1996 कोंकणी मान शोभान दशामान उत्सव अवॉर्ड at Mangalore, 96-97 कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी अवॉर्ड at Udupi, 1998 Sant Shishunal Sharif Award, which is the highest award in Karnataka, 1998 again
Karnataka Konkani Sahitya Academy Award at Konkani Kala Utsav. 2005, honored in the 17th Akhil Bharatiya Konkani Sahitya Sammelan Kumta. 2007, a documentary film was shot on all leading artists like late Shri Gangubai Hangal and many such artists of Karnataka. Srimati Anuradha Dhareshwar is one of them. 2012, Krishna Hangal Sugam Sangeet Rashtriya Puraskar. 2019, Kavya Gayan Sugam Sangeet Prashasti in the name of late K.S. Narasimha Swami. Anuradha Pache तुगल संगीत साधनेक तशीची संगीत क्षेत्रांतल्या लक्षणीय योगदानाक आमगेल्या विनम्र अभिवादन. अनुराधा पार्वतपाची अनुराधा पाची दिवचे प्लॅक दाखोवचे जातलवा. Thank you. Anuradha Pache. Thank you. Congratulations. Congratulations. Thank you. Thank you. अनुराधा पची तुगल मनोगत व्यक्त करता म्हूण विनंती करता. जाय उलोवचें हांव आतां. सगळ्यांक नमस्कार. जय शंकर. सर्व श्रोतृ बंधू भगिन्यांक अनुराधा धारेश्वराचो सप्रेम नमस्कार. प्रतिवर्ष 8th मार्च इंटरनॅशनल विमेन्स डे आचरण करतात. विविध कार्यक्रमांचे आयोजन जाता. तशीच विंगविंगड क्षेत्रांत गणनीय कार्य केलेले महिलांक गौरव करतात. हे निमित्ताने KSA फाउंडेशन हांनी आज हो गौरव समारंभ ऑनलाइन आयोजित केला. आताचे कोविड परिस्थितींत कार्यक्रम आयोजित करचे भारी कठीण केले तरी आमचे वृद्ध बायलांक विंगड गावांत थांबून येवन कार्यक्रमांत भाग घेवचे म्हळ्यार आनी कठीण. हे सगळं अर्थ कोर घेऊन KSA फाउंडेशन हांनी ऑनलाइन गौरव पुरस्कार हे आयोजन करून मस्त अभूतपूर्व कार्यक्रम केला आणि त्यांनी म्हाका हे गौरवा खातीर सिलेक्ट केला. हांव KSA च्यांक चिरऋणी जावन आसा. हांव सुरवेक बाब मगेले गुरुजीक दिवंगत श्री रामचंद्र दीक्षित जंत्री हांका प्रणाम करता. गुरुजी मितीने तांगल आशीर्वादा मितीने म्हाका हे सगळे प्रशस्ती पुरस्कार मेळ्ळे. त्यांनी म्हाका मनपूर्वक पैशाचे काही आश करनासले ही विद्या म्हाका दिली. सुगम संगीत कठीण आसा. ताका भावना स्पष्ट उच्चार जावंक पडटा. कवन बरयलेले कवी गेले भावना अर्थ कोरून घेवन ताका समजावन कलाविदांनी पद म्हणूंक पडटा. म्हणून आम्हाला गुरुजीन म्हाका केन्नाय सांगचे. त्यांनी म्हाका पहिले पद शिकयलेले थोडे म्हणून दाखयता. गणपती सुख मोरुती जयतु गणपती सुख मोरुती भवदी बळालुवा जीवर भावव गणपती सुख मोरुती. हे पद त्यांनी म्हाका पहिले शिकयले. धारवाड आकाशवाणीत कोंकणी पद सदाय हो कार्यक्रम सुरू करतना म्हाका कोंकणी पद म्हणूका म्हणून मस्त विनंती केली. जाल्यार म्हाका पद म्हणूक कोंकणी पद मेळ्ळी ती. त्यावेळी मगला आवसो उमाबाई गंगोळी हांनी एक 4 पद म्हाका शिकयली. तातूंत एक 2 हांव तुमकां म्हणून दाखयता. मस्त म्हणना वेळ जाता असं. तातूंत अगदी घोमटे पद हांव तुमकां म्हणून दाखयता. घोंगायलो भोंगो संसार नाका भोंगो दोळ्यान दिसता हाता मेळना न्हय म्हणून कोणी सांगो. घोंगायलो भोंगो संसार नाका भोंगो दोळ्यान दिसता हाता मेळना न्हय म्हणून कोणी सांगो. आत थंयच्यान चरण बांदून होड्डांत हे पद भोव घोमटे म्हणटा आसता ती. इतकोच रे देवा मन हे कितले सांगल्यार आयकना सर्वा गाता जावन
आस्तन तुका समजना इतकोच रे देवा मन हे कितले सांगल्यार ऐकना. हे पद सगळं ऐकना पडे म्हाका होन्नावरचे कृष्ण भट आणि कोचीनचे के अनंत भट, एर्नाकुलमचे संजीव हांनी सुमार इतले पद पेटून दिली. हांव ती पद आकाशवाणीन म्हणले, लोकांक इतले थाय आवडले. तातूंत एक 2 पद हांव तुमकां म्हणून दाखयता. कृष्ण शर्मा भट हांनी बरयलेलें पद. विश्व कोंकणी संमेलनात हे पद इतले थाय लोकांक आवडले की सगळे लोकांनी बरोवन घेवन ते म्हणून सुरू केले. जयतु कोंकणी जय जय हे कोंकणी मंजुळमय मधुरवाणी ललित भास कोंकणी आमगेली ही मातृवाणी मोवाची वाहिनी. जयतु कोंकणी जय जय हे कोंकणी. आमका हे बाल्य म्हणले, मधुर बाल्य म्हणले भोव मोठे केन्ना आमकां विसरूंक जायना. म्हणटा पण पुणे ऐकूनच्या जाता पळोवनच्या जाता आमकां जाल्यार बालपण आमकां अगदी गोमटे. त्या बद्दल कृष्ण शर्मा भट्टांनी पद बरयल्या. मधुर बाल्य तूं वचू नाका, मधुर बाल्य तूं वचू नाका, सोडून म्हाका वचू नाका. जीवनांत तुली सुख स्वप्नांची गांठी रुंपून होर नाका, गांठी रुंपून होर नाका. मधुर बाल्य तूं वचू नाका, सोडून म्हाका वचू नाका. तशीच एर्नाकुलमचे संजीव सुजर हांनी बरयलेले एक पद. दिव्य योगी परिज्ञान, दिव्य योगी परिज्ञान मनसा वाचा कर्मणा. दुःख सुभीक्षण संसारांतु सर्वजनांक अभय गुरुवर. दिव्य योगी परिज्ञान. हे सगळं पद आता मस्त लोकांक आवडता. धारवाड आकाशवाणीत हांव अनाउन्सर जावन आसा म्हणून सांगिल्लें नव्हे. त्या वेळार कन्नड सुगम संगीत कलाविद जावन मी आशिल्लें हांव. त्या वेळार द रा बेंद्रे, कुवेंपू, एन.के. चनवीर कणवी हांगेले पद हांवें म्हणलेलें आसात. द रा बेंद्रे गेले एक भावगीत. कोडुदेनु ಕೊಂಬುದೇನು ಒಲವು ಸ್ನೇಹ ಪ್ರೇಮ, ಕೊಡುವುದೇನು ಕೊಂಬುದೇನು ಒಲವು ಸ್ನೇಹ ಪ್ರೇಮ. कुवेंपू गेले आत्ता थाय भारी प्रसिद्ध आशिल्ले एक भावगीत. पागिलोळु कೈ मुगिಲು ಒಳಗೆ ಬಾಯಾತ್ರಿಕನೆ ಶಿಲೆಯಲ್ಲವೇ ಗುಡಿಯು ಕಲೆಯ ಬಲೆಯು. ಬಾಗಿಲೊಳು ಕೈ ಮುಗಿದು ಒಳಗೆ ಬಾ ಯಾತ್ರಿಕನೆ. ಎನ್ಕೆನೆ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಭಜನ कन्नड ಅಂತ फर्स्ट टाइम बरयलेले आमगेले आकाशवाणी नाशिल्ले तेमे हांवें म्हणलेले. दत्त गुरु जय दत्त गुरु दत्तात्रेय गुरु दत्त गुरु, दत्त गुरु जय दत्त गुरु दत्तात्रेय गुरु दत्त गुरु. आता हे कडेर हांव सांगचें म्हळ्यार महान कलाविद जावन आशिल्ले लता मंगेशकर हांणी म्हणलेले ए मेरे वतन के लोग. हे पदाचे कन्नड अनुवाद ओ एन्न देश बांधवरे 1963 हांवें म्हणलें. हे पद सगळे कर्नाटकांत भारी प्रसिद्ध जावन गेले. आत्ता थाय त्या पदाक मस्त ताका अनुभव आसून लोकांक मस्त आवडटा. ताज मितेनी मगे नांव मस्त मुखार आयलें. ते म्हणूक म्हाका आतां ताळो स मस्किना म्हाका गोतना तातूंत थोडे म्हणून दाखयता. ओ एन्न देश बांधवरे ಕಂಬನಿಗಳ ನೆರಡ ಚಿಮ್ಮಿ
ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿಯ ಬಲಿದಾನ. ನೀವು ಅವರನ್ನು ಮರೆಯಲು ಬರದು, ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದೋ ಈ ಕಥನ. ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ संस्मरिसिरिय बलिदान. हे पद हांवें म्हणलें. आतां हांव कन्नड तास साहित्य दोग जाण चेडवां शिकयता. त्या भितर म्हाका मनाक मस्त समाधान आनी शांती मेळटा. सगळ्यांक तुमकां नमस्कार करता आनी KSH मस्त आभार मानता. नमस्कार. जय शंकर. धन्यवाद अनुराधापाची. सुश्री इला नितीन कोकण, नृत्यकला आणि समाजकार्य. इलापाची प्राध्यापक डॉक्टर अर्चना मिश्रा हांगेल्या मार्गदर्शनातू कंप्यूटर सायन्स विशयांतू सिंगापूर मॅनेजमेंट विद्यापीठांतू PhD करतस. ती प्रामुख्याने मोबाईल पर्वेसिव्ह अँड एज कम्प्युटिंग ह्या विषयांतू संशोधन हे कार्य करतस. Her body of work falls under the large umbrella of understanding of the design of cyber physical computing systems and processes can impact our daily lives and our interaction with the physical world. मागशीच्या थोडी वर्सांतू कंप्युटर्स आणि मोबाईल फोन्स हांतू मस्त विकास जातस. तांगेल्या कार्य पद्धतींतू सुधारण जातस. भविष्यांतू इतल सुधारण जातली की कंप्युटर्स आणि मोबाईल फोन्साचे कार्य क्षेत्र विस्तृत आणि असीम जातला. इतली की अत्यंत कठीण काम अगदी साधे उपकरणांद्वारे करचे साध्य जातला. इलापाचे गेल कार्य हे ह्याची भावी विकासाक अनुसरून आसा. त्या भावी विकासाक कार्याचो सुधारणेचो एक नमुनो म्हूण येता. The interaction between sensors and IoT objects that will fuel the technologies over the 6G horizon. Her papers have been accepted at highly selective international conferences. Ila Pacheco 2021 antu N2 Women Young Researcher Fellowship Award मेळ्ळा. हो पुरस्कारू IEEE Computing Society ने दिला. ती सध्या युनिव्हर्सिटी ऑफ इलिनॉय अर्बना शॅम्पेनच्या संशोधका वटू मल्टी कॅमेरा सिस्टम्स such as autonomous vehicles, surveillance systems and drone fleets हांचेरी कार्य करतस. PhDचो अभ्यासू सुरू करचे एकलाक अनुभव मेळोवचे खातीर सॉफ्टवेअर सिस्टम्स इंजिनियर म्हणून अरिस्टा नेटवर्क्स आणि सिस्को सिस्टम्सांतू 4 वर्ष कार्य केल्या. ती सोल्युशन इंजिनियर आणि ऑटोमेशन स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आशिल्ली. इलापाची 2015 सालांतू सिंगापूर मॅनेजमेंट विद्यापीठांतून इन्फॉर्मेशन सिस्टम्स विषय घेऊन पदवीधर जाली. पदवीधर जावच्या एकलाक ती अनेक शिष्यवृत्त्यो आणि पुरस्काराने सन्मानित झाल्या. NG कायवा स्कॉलरशिप, SAS स्कॉलरशिप, SAS Global Ambassador 2015. She is the only undergraduate worldwide to receive this recognition in 2015. तिगले ह्या कार्य व्यतिरिक्त तिने 5 वर्षाची आस्तन धोनू भरतनाट्यमाचे रितसर प्रशिक्षण घेतल्या. सध्या ती ओडिसी नृत्य शिकतस. 2010 सालांतू वाराणसींतू जावचे गंगा महोत्सवांतू तिने तिगले नाट्याचो कार्यक्रम सादर केला. रिवर होंगबाओ सिंगापोर 2022 हांगा कार्यक्रम सादर केला. तशीची समर्पण 2012 आणि आंजनेय 2017 ह्या सिंगापूरतल्या
मेगा प्रोडक्शन्सांतू नृत्य सादर केल्या. समाज कार्यांतूय इलापाचे गेल्या मस्त योगदान आसा. Her interest in community service saw her spearhead the Singapore Management University chapter of the Analytics for Social Good initiative in conjunction with National University of Singapore and SAS Institute Private Limited, Singapore, to provide pro bono analytics services to different voluntary welfare organizations and charities governed by the National Council of Social Service, Singapore. ती गुरगांवच्या स्पास्टिक सोसायटींतल्या चेडवांक काणयो सांगचे नृत्य शिकोवचे कार्य करता. इलापाचेन सिंगापूरच्या प्रोजेक्ट इन्स्पिरार हाजे अंतर्गत मालगड हांगले प्राय जाल्लेल्यां खातीरय मस्त कार्य केलां ती. इलापाचे तुगल शिक्षण क्षेत्रांतुल्या ललित कला क्षेत्रांतुल्या आणि समाज कार्य क्षेत्रांतुल्या योगदाना खातीर आमगेल विनम्र अभिवादन. तुगेल PhD पूर्ण जावो, कंप्युटर विश्व समृद्ध जावो, ओडिसी नृत्यांगना म्हणून नाव जावो, भरतनाट्यम नांतू नाव आसच, तुगेल्या ज्ञानाचे स्पेशल नीड्स चेडवांक लाभ जावो, तांगेल अभिवृद्धी जावो ही सदिच्छा. हांव पार्वती पाचीक रिक्वेस्ट करता की इलापाची गले प्लाक दाखोवचे खातीर. Congratulations. Congratulations. Thank you. इलापाची तुगल मनोगत व्यक्त करता म्हणून विनंती करता. Thank you. Jai Shankar, उपस्थित असेल सगळ्यांके मगल नमस्कारो. A very good evening to everyone. As this event is an online event and perhaps we may be joined by many people from different parts of the world, please permit me to say a few words in English. I would like to thank KSA President Shri Praveen Kadle Ma'am, KSA Vice President Shri Kishore Masurkar Ma'am, and the Managing Committee of the KSA for this immense honor. I'm extremely humbled to be included in the company of so much more experienced and esteemed women on this panel today, all who have contributed a lot to society, and also all those women in our lives whose daily contributions allow us to strive for the better. Thank you, Preeta Pachi, as well for a lovely introduction. I'm currently pursuing my PhD in computer science in Singapore, and I am advised by Professor Archan Mishra. As a scientist, what I am most interested in is how, as Preeta Pachi mentioned, the design of different computing systems can interact and influence the way we have our daily lives and the way we see the physical and virtual world. Nowadays, things like facial recognition to unlock your iPhone is so common that we don't even think about it. And in the future, artificial intelligence and a virtual reality that is going to really become the forefront and will naturally change the way in which we live our lives. So my work lies at this intersection of new age computing paradigms, how computers and mobile phones can make our lives better, and also fuel new technologies that will come over the 6G horizon. In mobile networks now, we have seen 3G, 4G, and the future is going to be 6G. With Swamiji's blessings, my work and my papers have been accepted at many conferences, and I have been the recipient of many awards. And that is encouragement to continue doing more. And I hope I can strive in that manner. I'm currently working with researchers in University of Illinois, and we are working on multi-camera systems in autonomous vehicles. Basically, the idea is to try and get these cameras to maybe share some knowledge between them so that we can understand our physical world better. Before I started my PhD, I was a solution engineer with Arista Networks and Cisco Systems.
and I had worked on cloud computing, IoT, smart cities, and a lot of interesting technologies. I would like to use this opportunity to encourage all young Bhanaps with an interest in science and technology to take a pause. Take a concept that really interests you and ask the question why until you reach that most basic fact or explanation, which effectively ends a line of questioning. For example, think of something very simple, like maybe noise cancelling headphones. How do they work? Its operation is based on signal processing concepts, which is in turn based on things like calculus. And then there we have the answer to that eternal question that everybody has in high school. Why do I need to learn calculus? And what is integration, differentiation, and why am I made to study this in class 8, class 9, and so on? Technically, all research and a large part of what my daily work looks like is in a similar manner, where you ask questions and you peel back different layers of understanding till you reach very, very simple concepts that perhaps might help explain this beautiful and interesting world we have around us. I am hopeful and excited that such thinking might encourage many young scientific researchers from our community. Outside of my laboratory, Singapore has a very thriving art scene, and my sister Malika and I both actively take part in the Odissi community. We have performed in national shows here in Singapore, like the River Hongbao Festival, which just concluded in February a couple of weeks ago, as well as other local stage productions. As Preeta Pachi mentioned, I'm also a Bharatanatyam dancer, and I had completed my Arangetram in Bangalore in 2009. Since then, I've been active in the Bharatanatyam community as well, and have performed in national festivals in India and international festivals here in Singapore. It is a very enriching and a blessed experience, and I believe also seva in our own way for my sister Malika and I to be sharing our culture and heritage with people from other cultures here in Singapore, young children, and also knowledgeable audiences who attend our performances. With that, I would like to thank KSA again for this extreme honor and recognition, with a special nod to scientific research that we are doing as part of our community, and also for recognizing the dance aspect as well. Thank you very much. Shubhratri. Thank you, Ilapachi. Srimati Pramila Kundapur, Sangeet. Pramila Pachegeलो जन्म 1950 सालांतू उडपी जिल्ल्यांतल्या खंबतकोण नामक सान गांवांतल्या एक सुप्रसिद्ध कुटुंबांतू जालो. तिगल बापूसू दिवंगत श्री R.K. संजीवराव आणि आवसू दिवंगत श्रीमती सुशीलाबाई ही अत्यंत गुणी गायक, अभिनय निपुण कलाकार आणि नामांकित व्यवहार कुशल जान आशिल्ली. प्रमिला पाचेकर गायनाचे औपचारिक प्रशिक्षण नातिल तरीके ती एक अष्टपैलू गायिका जावन आसा. विविध भाषेंतू आणि विविध शैलींतू ती गायन करता. प्रमिला पाचेगेल्या 1972 सालांतू डॉक्टर कुंदापूर अशोक मामावटू लग्न जाले आणि ती उडूप आयली. थंय ती प्रख्यात कोंकणी विद्वान आणि गायक श्री शांताराम बाळिगाव, कर्नाटक राज्य पुरस्कार विजेता श्री H.N. राघवेंद्र राव गार्टीकेरे, तशीची दिवंगत श्री B.S. राव हांगेल सहाय्याने ती अत्यंत परिष्कृत गायिका जाली. प्रमिला पाचेने स्वतः बरयल्ली आणि इतरांन बरयल्ल्या अनेक गीतांक स्वरबद्ध केल्या. तिगेले भक्ती संजीवनी, स्तोत्र कुसुममाला आणि अष्टकमाला ह्या तीन CD प्रकाशित जाल्यांती. तिने पुत्तूर नरसिंह नायक, श्री उपेंद्र पै हांचेसल्या सुप्रसिद्ध गायका वटू पद म्हळांती. नामांकित संवादिनी वादक श्री तुलसीदास बोरकर, श्री सुधीर नायक आणि श्री विनायक प्रभू तशीची तबला वादन पटू पंडित ओंकार गुलवाडी, रंगा पै, दिवंगत दिनेश शेणे
हांनी अत्यंत कौतुकाने तिका साथ संगत दिल्या. प्रमिला पाची आकाशवाणी मंगळूर केंद्रांत थावनू अधिकृत कोंकणी आणि कन्नड कलाकार म्हणून सेवानिवृत्त जाल्या. तिगेले कोंकणी पद आकाशवाणीच्या धारवाड आणि गोवाचे केंद्रांत थावनू प्रसारित जाताली. दूरदर्शनाच्या बेंगळूर केंद्रा खातीर तिने कार्यक्रम सादर केल्यात. सध्या तिने चड दर्शकां लागीं पावंच खातीर फेसबुक, यूट्यूब ह्या माध्यमाचे अंगीकार केला. ती आमगेले चॅनल चेन्नई, घराना आणि भावगीते चॅनल ह्या लोकप्रिय वाहिन्या खातीरय सहयोग दिता. दिवंगत श्री सुमित सवूर, संगीत नृत्य अकादमी अध्यक्षा दिवंगत श्रीमती चंद्रभागा देवी उबैकर हांचेसल्या दिग्गज समीक्षकांनी प्रमिला पाचे गेल्या प्रतिभेचे मस्त कौतुक केला. चंद्रभागा देवीने तेमाय हिंदुस्थानांतल्या अनेक प्रतिष्ठित केंद्राचेरी युवानिका बेंगळुरू, ICCR दिल्ली, शिवसंगीतांजली मुंबई तशीच कर्नाटक राज्यांतल्या विविध राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक महोत्सवांतू प्रमिला पाची गेल्या कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रमिला पाचेने अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यांतू सहभागी जावन रसिकांक आपणा गेल्या गायनाचो आनंद दिला. हिंदुस्थानी संगीताचो प्रचार आणि प्रसार केला. प्रमिला पाची अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झाल्या. कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी पुरस्कार, संगीत कलांजली पुरस्कार, MS सुब्बलक्ष्मी पुरस्कार. हो पुरस्कार तिका देशपांडे साहित्यिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि मंदार कलाविद्यार वेदिके बीदर हांनी दिला. तिगेलो संगीतांजली हो कार्यक्रम खुद श्रीमती सुशीला राणी बाबूराव पटेल ह्या विदुषीने आयोजित केलेलो. प्रमिला पाचे संगीत क्षेत्रांतल्या अमूल्य योगदाना खातीर तुका आमगेलो मानाचा मुजरा आणि तुगेले योगदानाचे हिंदुस्थानी संगीत समृद्ध जावो ही सदिच्छा. प्रमिला पाची को प्रशस्ती दिव्येद. Congratulations, Pramila Pachi. Thank you. Thank you. प्रमिला पाची तुगल मनोगत व्यक्त करका म्हणून विनंती असा. जय शंकर. श्री गुरुभ्यो नमः. सर्व बंधू भगिनी तुमक सगळ्यांकय मगले हृदपूर्वक नमस्कार. आईचो हो दिवस इतले थाय खुशी म्हळ्यारी मग त्या खुशीचो वर्णन करूं जायना. हे अंतरराष्ट्रीय महिला दिवस मगले एक सत्कार करता म्हणून सांगून KSA ने मुखार येवन एक इतले खुशी खबर कळयली. पयल्या अर्थांत म्हळ्यार फेब्रुवारी 2 तारखेक आमगेले वैवाहिक जिवनाचो सुवर्ण महोत्सव जाल्लो. तशी थोडे दिसांनी हे सत्काराचे सुद्दां खबर कळयली. कसले एक योगायोग. हे सगळं देवागल कृपेनेची जाल्लें म्हणून लेखता. हांव तुमकां सगळ्यांकय आभारी जावन आसा आनी मगल संगीत सेवेक परिगणन करून तुम्ही म्हाका हे एक सत्काराचे सुवर्ण अवकाश दिल्ल्याक हांव केन्नाय तुमकां चिरऋणी. थोडे वर्सां फुडें मगल म्हालगड भाव KS प्रकाशराव हाकाय KSA ने सत्कार करून गौरव दिलेलो. ताजोय म्हाका उगडास जाता
खुशी दिसता. मगले संगीत यात्रांतू ಹೆಜ್ಜೆಕ್ म्हाका मस्त प्रोत्साह दिवन मगले शुभचिंतक जावन आशिल्ले सगळ्यांकय मगले हृत्पूर्वक अनंतानंत वंदन. आईचे चीफ गेस्ट श्रीमती पार्वतीपाची आमगले कुटुंबाची म्हालगड जावन आसा. तिगले हे उपस्थितीन तो म्हाका हे एक सत्कार मेळचो मगले एक योगायोग म्हणूची लेखता. तिने तिगल जीवनान तो मस्त सत्संग सत्कार्य पुरा करून जीवन सार्थक करून घेतल्या. तशी तिगल आशीर्वादूय म्हाका मेळता असं म्हाका अगदी खुशी दिसता. आनी तिगले फॅमिली सगळ्यांकय मगले शुभेच्छा. आईचे हे सुंदर कार्यक्रमाक श्री सुनील उल्लाल, श्री दत्तू शर्मा आणि श्रीमती शोभना हांनी म्हाका गोमटे मार्गदर्शन दिवन सहकार केल्लो. तांकांय मगले नमस्कार. श्री भवानी शंकरागली कृपा आणि आमगले दिव्य गुरुपरंपरेची शक्ती ही आमगल सगळ्यांगली श्रीरक्ष जावन आसो. आजी मुगल संगाती सत्कार घेतिल्ले भगिन्यांक सगळ्यांकय मगली शुभेच्छा. मगल हे संगीत सेवेचे परिगणन करून आजी KSAने म्हाका सत्कार केला. ताजे खातीर तुमकां सगळ्यांक एक धन्यवाद रुपारी हांव एक सानशें पद म्हणया म्हणून लेखलें. तुमकां सगळ्यांक आवडटलें म्हणून लेखता. नमस्कार. कर्म करावे मन उमजरे संसारी तो तरतो सारथी कृष्ण सखा बोलतो सारथी कृष्ण सखा बोलतो. कर्म करावे मर्म उमजरे संसारी तरतो सारथी कृष्ण सखा बोलतो. वचन ऐकुनी कृष्ण बोलतो. वचन ऐकुनी कृष्ण बोलतो. सत्यास्तव जो जगात लढतो परमेशाला तो आवडतो. परमेशाला तो आवडतो. तोच जीवनी मरण जिंकितो. सारथी कृष्ण सखा बोलतो. सारथी कृष्ण सखा बोलतो. कर्म करावे मर्म उमजरे संसारी तरतो सारथी कृष्ण सखा बोलतो. सारथी कृष्ण सखा बोलतो बोलतो. धन्यवाद प्रमिला पाची. थँक्यू. डॉक्टर सुधा तिनेकर
समाज प्रबोधन. सुधा पाचेगेलो जन्म 1956 सालांतू आमगेल्या उज्ज्वल गुरु परंपरेक समर्पित जावन आशिल्ल्या पंडित कुटुंबांतू जाल्लो. तिगोल बापूसू पंडित सत्येंद्र मामू आणि आवसू तारापाची ही अत्यंत भक्तीपरायण आशिल्ली. तांनीची सुधा पाचेक सानपण दोनू आमगेल धर्म ग्रंथाचो पवित्र ग्रंथाचो परिचय कोण दिलो. तिगेले पणज्या गेल भगिनी सुलोचनाबाई ही संत आप्पांगेली एकमेव महिला शिष्य आशिल्ली. सुधा पाचीने 5 वर्साची आसतना दोनू डॉक्टर जावचे म्हूण ठरयलें आनी तिगल जिद्दीने आनी ईश्वरी अनुग्रहाने ती डॉक्टर जाली. डॉक्टर जायना फुडें बेंगळुरांतल्या अनेक रुग्णालयांतू इंटरनल मेडिसिन अँड डायबेटोलॉजी विभागांतू विविध पदांचेरी 35 वर्स कार्य केलें. सान प्रायरीची तिका आमगेल्या धर्मग्रंथाचो आनी पवित्र ग्रंथाचो शिक्षण मेळ्ळेल मिती 2000 सालाच्या सुरवातीक तिने वेदांत गुरुशोधनेक सुरवात केली आनी तिका स्वामी दयानंद सरस्वती गेल्या रुपांतू वेदांत गुरु गेलो लाभ जालो. सुधा पाची तांकां शरण वचूं गेली. 2013 सालांतू वेदांत गुरु गेल्या आदेशा प्रकार तिने आपणा गेल ज्ञानाचो उपयोग दुसऱ्यांक शिकोवच्याक सुरू केलो. तावळ दोनू ती वेदांत विशय शिकयता आनी त्या विशयाचेरी लेखन करता. आमगेल्या एकादश गुरु परमपूज्य श्रीमद सद्योजात शंकराश्रम स्वामीजींनी आठवड्यांतानू एक दिसू मठाच्या वेबसायटार थानू ऑनलायन शिकोवचे जबाबदारी दिली. तो सुधा पाची गेल्या जीवनांतूल अत्यंत महत्वाचो क्षण. आत्ता दिसाचे ती वैद्यकीय कार्य करता आनी उर्वरित दिसांतू विविध वयोगटांतुल्यांक वेदांत शिकयता. सत्यसाई संस्थेचे विद्यमान प्रमुख श्री मधुसूदन साईब हांनी सुधा पाचेक तांगेल्या संस्थेच्या विद्यार्थ्यांक भगवद्गीता परिचय कोर्ण दिवच खातीर पाचारण केलं. त्या प्रकार सुधा पाचेने तांचे खातीर अभ्यासक्रम तयार केले. 6वी दोनू 10वी चेडवां खातीर. आत तो नियमित अभ्यासक्रम जाला. सुधा पाचेने त्या संस्थेच्या शिक्षकांक सुद्दां आमगेल पवित्र ग्रंथांतुलो आशय कशी शिकोवचे हाचे कौशल्य शिकयल्या. सुधा पाची सत्यसाई वैदिक युनिवर्सिटींतू ऑनररी पॅराविद्या फॅकल्टी म्हणून कार्य करता. सुधा पाची आपणा गेल कार्या खातीर आमगेल्या उज्ज्वल गुरु परंपरेचे तशीची परमपूज्य श्रीमद सद्योजात शंकराश्रम स्वामीजींगेले ऋणी जावन आसा. सुधा पाची तुगेले भव्य कार्या खातीर आमगेले विनम्र वंदन. हे कार्य तुगेले हातांतू अविरत जावो ही सदिच्छा. आता सुधा पाची प्रशस्ती दिवची विनंती करता. Congratulations, Sudha Pachi. Congratulations. आता सुधा पाची तुगल मनोगत ऐकूनच्याक उत्सुक जाल्यांत आमी. Good evening, everybody. As Ila said, I would also like to speak in English because I'm more comfortable with this language. Now, I'm very grateful, and with all my heart, with gratitude in my heart, I thank the managing committee of the Kanara Saraswat Association for having conferred this honor on me, bestowed this honor on me. I really wonder what I'm doing here with all these ladies who have achieved so much here. I really don't know whether I really deserve to be here. Anyway, I thank you for this award. And I would only like to say that, yes, I have been a doctor and I have been serving, people as a doctor.
But very early in my profession itself, I realized that physical health alone is not everything. And I felt that, spiritual health was equally important as much as physical health. And probably because of my exposure to, this kind of environment right from my childhood, and also my very deep connection with our Guru Parampara, I was exposed to the teachings of our scriptures, especially Vedanta, Vedas and Vedanta. And that became much more, substantiated when I came across my Vedanta Guru in the early 2000, that is Swami Dayananda Saraswati of Arshavidya Gurukulam. And I underwent a very systematic learning under the Arshavidya Acharyas, especially Swami Dayananda Saraswati. And in 2013, my Guru, Vedanta Guru, actually, said that I should start sharing whatever I have learned from him. And I have never looked back since then. And I really feel that sharing the vision of Vedanta with others is what gives me utmost happiness and pleasure. Yes, my career is there. Yes, half of the day I may practice my career. I still practice actively as a doctor, as an internal medicine and diabetologist. I practice my craft. But even then, what gives me actually the deepest satisfaction is sharing the vision of Vedanta. And I know that that is what really solves the problem of all aspects of life. And I'm convinced about it. And probably because I'm convinced about it, I'm able to really give this and spread this. I won't say spread this. I'm able to share this vision that I have found for myself. And it so happened that very recently, the Satya Sai University, who wanted to introduce Paravidya right from the school, from middle school children, that is from the for the 6th standard to 10th standard children, somehow, their current, pontiff came across me and asked me to make a syllabus for them. And I made the entire syllabus for 6th standard to 10th standards on Bhagavad Gita. And I had the opportunity of training the teachers in Paravidya and also introducing this Bhagavad Gita even to the children for about 80 to 90 online sessions. And right now, at present, whatever syllabus I have made for the school children of Satya Sai institutions has become a regular teaching curriculum and syllabus from this year onwards, from standard 6 to standard 10. And I only feel that this is all because of the grace and the blessings of our Guru Parampara. And I wish to continue to share this vision of Vedanta, which I have found beneficial, continue to do so. And I hope that our Guru Parampara's blessings continue to be on me. And Swami Satyojat Shankaracharam Swamiji has so much trust in me that I'm going to, help in, sharing this vision of Vedanta. And I hope I don't disappoint him, and I hope I don't disappoint the Guru Parampara, and I continue to do this. I feel it's a very important and sacred job, and I wish I always continue to have the capacity in doing so. And I thank again all the viewers and also the Kanara Saraswat Association for this award. Thank you and Shubharatri. धन्यवाद सुधापाची. Thank you. श्रीमती दीपा त्रासी, उद्योजिका. श्रीमती दीपा त्रासी म्हणारी पूर्वशमींची दीपा संशी. संस्कारक्षम प्रायरी ती मुंबईच्या फॉर्जेट हिल विभागांतू सान्ना होड जाली. दीपा पाचीने 1979 धोनू 1995 थाई वस्त्रोद्योगांतू नोकरी कोरनू अनुभव प्राप्त कोरनू घेतिलो. नोकरीच्या अंतिम सत्रांतू तिजवटू कामार आशिल्ल्या एक निम्न स्तराच कर्मचाऱ्याने तुका ह्या गार्मेंट्स अँड एक्सपोर्ट्स क्षेत्रांतू इतलो अनुभव आसा तरी तू स्वतागेल स्वतंत्र उद्योग इत्याक सुरू करना म्हणून दीपा पाचेगेलो जीव खावच्या सुरू केलो. दीपा पाचेक नोकरीचो बेजार आयिल्लो. त्यामेती तिणें आपणागेलो स्वतंत्र उद्योग इत्याक सुरू कोरणे अशें विचार केलो. ताजे फलस्वरूप 1996 सालांतू
दीपा पाचेन तिगलो जीव खावन मन परिवर्तन केलेल्या तिगल सहकार्या वटू भागीदारींतू मंत्रा एक्सपोर्ट्स हाची सुरवात केली. सुरुवातीची थोडी वर्ष अगदी कठीण गेली, मर्यादित साधन, निधी इत्यादी. मात्र तिची लागीं थावन खरेदी करतले खरेदीदार आणि इतले वर्सांतू तिज वटू व्यापार संबंध आशिल्ल्या व्यापारी हांगेले सदीचे मिती आणि पाठिंब्या मिती 1999 दौरनू दीपा पच्चीगल उद्योगाक एक सुस्थिती प्राप्त जाली. दीपा पच्चीगले मंत्रा एक्सपोर्ट्साक पोरू 25 वर्ष पूर्ण जाली. 1.5 कोटी रुपयांची प्रारंभिक उलाढाल आशिल्ल्या उद्योगाची रौप्य महोत्सवी वर्सांतू हीची आर्थिक उलाढाल दॅट्स टर्नओव्हर 300 कोटी रुपया पाशी चड जाल्या. 25 वर्षाच्या कारकिर्दींतू वस्त्रोद्योगांतू उत्कृष्ट यश संपादन करना पुढे दीपा पाचीने तिगल कार्यक्षेत्राक संबंधांतल्या एक नवीन क्षेत्रांतू आक्रमक पदार्पण केला. 2016-2017 सालांतू दीपा पाचेने एक कल्पक माध्यमांतू प्रवेश करून 2 चित्रपटांची निर्मिती केली. 2017 प्रदर्शित झालेला हिंदी चित्रपट सुलेमानी किडा आणि एक मराठी चित्रपट मिस यू मिस्टर. हा चित्रपट 2017 सालांतू मुंबई, पुणे आणि महाराष्ट्रांतल्या थोडे शहरांतू प्रदर्शित झाला. दीपा पाचेक आणि एक चित्रपटाची निर्मिती करची आशिल्ली, जाल्यार कोविड-19 महामारी मिती तिगल ह्या योजनेक तिने करता दिली. केवळ वस्त्रोद्योग कोरून समाधान मेळनातील मिती दीपा पाचेने समाजाक वेळ दिवन सामाजिक बांधिलकींचे पालन करचे ठरयलें. कोविड महामारीच्या काळांतू दीपा पाचेगेले मंत्रा फाउंडेशन ह्या NGOने पुढाकार घेतलो. ह्या महामारी मिती नोकरी, व्यवसाय, उद्योग नातिल्यां खातीर भोजनाची व्यवस्था केली. सुरवातीक प्रतिदिसू 15-20 लोकांक अन्न दिवचो विचार केलेलो, जाल्यार कुटुंबियांगेले आणि मित्र परिवारांगेले प्रचंड सहकार्या मिती महामारीच्या दुसऱ्या सत्रांतू आर्वेरिक हीची संख्या प्रतिदिसू साधारण 8,000 भोजनाचेर गेली. हांतू बोरिविली थानू धारावी थाई राबतल्यांगेले समावेश आशिल्लो. दीपा पाचेन हे कार्य कलेक्टरांगेले कार्यालयाच्या आणि मुंबई महानगरपालिकेच्या विविध विभागाच्या कार्यालयाच्या सहकार्याने केले. तिगले मंत्रा एक्सपोर्टच्या शौर्य महोत्सवानंतर दीपा पाची नवीन ऊर्जेने प्रोत्साहित जावन कार्य करतस. दीपा पाची तुगल व्यवसायांतू वृद्धी जावो, विविध विशयांवयले चित्रपट निर्माण जावोती ही सदिच्छा. वस्त्र उद्योगांतल्या तुगले लक्षणीय कार्याक आणि महामारीच्या काळांतू तुवें केल्लेल्या महान कार्याक आमगेल मानाचा मुजरा. आता दीपा पाचेक सन्मान करता म्हणून विनंती करता. Congratulations. Congratulations दीपा पाचे. थँक यू. आता दीपा पाची तू तुगेले मनोगत व्यक्त करता म्हणून विनंती करता. A very good evening to all of you. Namaskar to Shri Praveen Kadle ma'am. I know he can't be here because of internet problems but I'm sure he'll watch the recording later. Namaskar also to Shri Kishore Masurkar ma'am, Sunil ma'am, Preeta Pachi, and all those who have contributed to putting this event together. Pranams to our chief guest, Parvati Pachi. I really regret that I haven't had the opportunity to meet her earlier, but in the little time that I've met her, she has been, has inspired me to keep going for longer. At the age of 60 plus, when most people are planning their retirement, I ventured into Mantra Vision, the production house,
and like Preeta already told you, produced 2 feature films. This company has now evolved into a media company for content creation. Very different from what I've done till now, much bigger than what I've done in the past. I don't know the sector. It's a long journey of learning, leading, understanding people, business, implementation. This is the same journey I took 25 years ago as an entrepreneur in the garment space. 2 very different sectors, but I think the formula is the same: tenacity, conviction, and perseverance. It's not the age that matters, it's the mindset. This takes me back to my first job in Delhi almost 5 decades ago. New opportunities, navigating home and family, learning the ropes of the garment business where I spent the next 25 years, growing as a person, as a manager, as a leader. Preeta has already also told you what led to my embarking on this entrepreneurship, which I did full of apprehensions and doubts. 40 plus, first generation entrepreneur, a woman, will I, won't I, what if I don't? Where will I raise the funds? How will I manage? These were thoughts that kept running through my mind. And this is when my guardian angel stepped in, a buyer that I'd been working with during my past employment, called up and said, listen, you're starting your business. I will place orders with you. I said, I don't have money to service those orders. And she said, I'll give you full advance with the order. And that was how the first order from our company went out. She supported us for many years thereafter until she herself retired and closed her company, by which time we were set on our path and our company was on track. Hard work and dedication were the mantra in my journey as an entrepreneur. Life is full of ups and downs. Face the challenges, grab the opportunities. Love what you do and do what you love. Passion, discipline, strong convictions, and an inner strength to survive in adverse conditions. Building relationships of trust, keeping your commitments are some of the ingredients to success. It is with the grace of God, the blessings of my parents, unstinted support and encouragement from my family and friends when needed the most that have brought me here. Having achieved success beyond my dreams and expectations, I decided it was time to give back to society and the underprivileged. And with that in mind, we started Mantra Foundation, where we have been helping people, the needy, for especially in the fields of healthcare and education, by way of scholarships or financial assistance for medical treatments. Preeta's again already told you about what we did in the pandemic, and I would like to take this occasion to thank all the well-wishers and donors that made it possible for us to take on this stupendous task. And again, I believe it was with the blessings of the Almighty. I always tell people I was the cause in the matter. I had never planned to go so big. It just happened. I'm not done yet. There's lots more to go. Parvati Pachi is my inspiration, and I would seek her blessings to be able to achieve much more. I'm deeply humbled to be honored by Kanara Saraswat Association, along with all the other women achievers. And I take this opportunity to express my deep gratitude to be considered worthy of this honor on the occasion of the recently celebrated Women's Day. My thanks also to the august audience present online. Thank you. धन्यवाद दीपा पाची. Thank you. श्रीमती छाया अरुण उबयकर, समाज ज्ञाती खातीर कार्य. छाया पाची ही पूर्वश्रमेची गीता देवण्णा कुपेकर. 16 ऑक्टोबर 1949 ह्या दिसू देवण्णा कुपेकर मामू आणि सुशीला पाची हांगेल धू मोणू होन्नावरांतू जन्म जालो. स्वातंत्र्य चळवळींतू सहभागी जावंच खातीर देवण्णा मामाने
BSc शिक्षण अर्धार सोडून पुणे थावन होन्नावरांत येवन स्थायिक जालो. श्री महाबळेश्वर पांडुरंग नाडकर्णी मामा वटू सानिकट्टा गोकर्ण हांगा मिठाचे सत्याग्रहाचे नेतृत्व केले. कारण त्या वेळारी काका कलेलकर हांका हुबळींतू अटक जालेली. देवण्णा मामू आणि महाबळेश्वर मामाक अटक जावन तांक पुणेच्या विसापूर जेलांतू कारावास जालो. छाया पाचीगेल आवसू सुशीला पाची ही गृहिणी आशिल्ली. छाया पाचीगेल शालेय शिक्षण होन्नावरच्या सेंट थॉमस विद्यालयांतू जाल्लें. महाविद्यालयान शिक्षण होन्नावरच्या MPS आर्ट्स अँड सायन्स महाविद्यालयांतू जाल्लें. छाया पाची इंटर आर्ट्स परीक्षा तिगल्या महाविद्यालयांतू सर्वप्रथम आणि कर्नाटक विद्यापीठांतवन 8वा येवन उत्तीर्ण जाल्या. ती कला शाखेची पदवीधर आणि शिवण कलेंतू प्रमाणपत्र धारक डिप्लोमा होल्डर. 19 एप्रिल 1969 ह्या दिसू छाया पाचीगेले मल्लापूरच्या अरुण उबेकर मामा वटू लग्न जालें आणि ती मल्लापूर आयली. अरुण मामू म्हळ्यारी एक हर हुन्नरी व्यक्तिमत्व. तागेल्या प्रोत्साहना मिती छाया पाचीने समाजा खातीर आणि आमगेल्या ज्ञाती खातीर कार्य करूक सुरू केला. छाया पाची मल्लापूरच्या आवडी महिला मंडळाची अध्यक्षा जावन आसा. गरीब महिलांक शिवण कलेचे आणि वेतांचे काम करचे प्रशिक्षण दिला. कर्नाटक स्टेट वेलफेअर बोर्डने 7वी जायना पुढे शिक्षण सोडलेल्या महिलांक SSLC जावचे संधी उपलब्ध करून दिलेली. छाया पाचीने तांचे खातीर संक्षिप्त प्रशिक्षण हाचे वर्ग चलयले. श्री रामकृष्ण हेगडे कर्नाटक राज्याचो मुख्यमंत्री असताना मंडळ पंचायत निवडणूक जिंकून छाया पाची मंडळ पंचायती सदस्य झाली आणि तिने जनहितेचे प्रकल्प हातांत घेवन ते यशस्वी रीतीने पूर्ण केले. पूल बांधणी, हळ्यांतले दुर्गम भागांतू वच खातीर रस्ते बांदवचे. छाया पाचीने शिर्शी KDCC बँकाच्या तशीच सिद्धापूरच्या चेतना बँकाच्या संचालन मंडळाचेर कार्य केले. ती स्टेट लेवल चाइल्ड लेबर कमिटीची सदस्य आशिल्ली. 2015 दोन 2020 ह्या कालावधी खातीर ती चंदावर ग्राम पंचायतीची सदस्य आशिल्ली. छाया पाची 10 फेब्रुवारी 2021 दोन चंदावर ग्राम पंचायतीची कार्याध्यक्षा म्हणून कार्यरत आसा. ह्या ग्राम पंचायतीक गांधी ग्राम पुरस्कार तशीच होन्नावर तालुकांतली उत्कृष्ट ग्राम पंचायत हे पुरस्कार प्राप्त जाल्यात आणि ताका अमृत ग्राम पंचायत ही खास योजना मंजूर जाल्या. छाया पाचीने जनता गृहम विधवा आणि शेकडो वृद्धांक पेन्शन मंजूर केल्या. विकलांग चेडवांक आणि कर्करोग पीडित रुग्णांक आर्थिक सहाय्य मेळवून दिल्या. अनेक देणगीदारांगेल्या सौजन्याने CSR फंडच्या अंतर्गत छाया पाचीने गरीब आणि विकलांग कुटुंबा खातीर सोलार हाऊसिंग लाईट्स उपलब्ध करून दिल्यात. मल्लापूरच्या गुरुप्रसाद माध्यमिक विद्यालय आणि उच्च प्राथमिक विद्यालया खातीर सिको सोलार लाईट्स प्रायव्हेट लिमिटेड हांगेल्या सहाय्याने बेंगळूरच्या मेंढा फाउंडेशन हांगेल्या सौजन्याने छाया पाचीने सोलार डिजिटल एज्युकेशन सिस्टम मंजूर केला. छाया पाचीगेल्या कुटुंबा विशयांतू सांगचे जाल्यार तिका 3 चेडवां, 2 चल्ल्या सूरज आणि श्याम, एक चल्ली दीपा. सूरज बेंगळूर असता, श्याम पणजी गोवांतू आणि धूव दीपा प्रशांतराव कोमरबैल हाचे वटू लग्न जावन मंगळुरांतू स्थायिक जाल्या. छाया पाचीक 5 भयण्यो आणि 1 भाव. छाया पाची समाज कार्यांतुल्या तुगेल्या लक्षणीय योगदाना खातीर
तुका आमगेलो विनम्र अभिवादन. Behind every successful man, there is a woman. अशी म्हणतात. हांगा behind very successful छाया पाची, there is an exemplary अरुण माम. अशी म्हण येता. छाया पाची, तुका अरुण मामा गेले मार्गदर्शन आणि प्रोत्साहन अशीच मेळ्ळो आणि तुगेले हाताने समाजाच्या अभिवृद्धी खातीर महान कार्य जावं ही सदिच्छा. आता छाया पाचीक सन्मानित करता म्हणून विनंती करता. Congratulations. छाया पाची तुगल मनोगत व्यक्त करता म्हणून विनंती करता. छाया पाची ती दिसना हांगा. She is not to be seen. So should we go ahead? Well, छाया पाची दिसना. Should we go ahead with the vote of thanks? Hello, Prita. Huh? Can you hear me? Yes, I can. I think there is some problem in Mallapur, it seems. Oh. आता हांव ट्राय केलें थंय, but they were there. हांव तिगल भावाकय सांगलें हांगा बॉम्बेन. He is also getting connected with her. एक आम्ही थोडा वेळ पळोवया हांवें. तोपर्यंत तिगल आमी plaque दाखोवया. So at least she will be able to get some encouragement and come on the screen. Rajan ma'am, can you just display the plaque of Chaya Arun Ubekar, please? Rita? I just got a message from her brother Sudhir that she's got little problem suddenly in joining in. But I think we'll see this. तोपर्यंत आमगेल अनुराधा पाची आसवे. अनुराधा पाची? I think she is not. Hello? हाँ माँ, तुगल हाँ जिस आम्ही पद लायला जायत वे हे मेरे वतन के लोग तुका म्हणला. हाँ म्हणा लायात. नाही मग हाव म्हणा हाव लायला त्या रेकॉर्ड. लायात. Okay. Rajan ma'am, is it possible for you to play that song, "Hey Mere Watan Ke Logo"? Only the initial one. हाँ माँ?
The full one, Full one, at least till that time the Chaya will come on the screen. Okay. Yeah. Parvatpaji. ಉದ್ಘೋಷಿಸಿ ನಾಡಿನ ಜಯವಾ ಇದೋ ಶುಭ ದಿನವು ನಮಗೆಲ್ಲ ಏರಿಸಿರಿ ತ್ರಿವರ್ಣ ಧ್ವಜವಾ ಅದು ಮರೆಯದಿರಿ ಗಡಿಯೋಳು ಯೋಧವರರು ಪ್ರಾಣಾರ್ಪಿತರು ಇನಿತಾದರೂ ಸ್ಮರಿಸಿ ಅವರ ಇನಿತಾದರೂ ಸ್ಮರಿಸಿ ಅವರ ಮರಳಿ ಮನೆಗೆ ಬರದವರ ಮರಳಿ ಮನೆಗೆ ಬರದವರ ಓ ಎನ್ನ ದೇಶ ಬಾಂಧವರೇ ಕಂಬನಿಗಳ ನೆರಳ ಚಿಮ್ಮಿ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಆ ಬಲಿದಾನ. Yes, Rajan, go ahead. Muka line long sodi. That will take some time because I'll have to connect to YouTube now. Oh, okay, okay. I'll just try till then if you want. No, Zaid, कारण ती वही नहीं होती थी काय message केला ती was trying her best actually पाप ती woman गेला कहते Parvatpaji तुगल smile पण सगळ्यांक encourage करतोस वाव Rita, you can wet your throat also till that time, or continuously or Rajan Datta Suma. You said you want me to put it on? Why the मुखावर लावून सोडी म्हणा कारण ती अजून येतच. Oh, 1 minute. That will take some time, Sunil. अच्छा. Because I was not prepared to do that. But हरकत ना पण so all of you for a couple of minutes, 1 or 2 minutes, can we wait for Chaya madam to come on the screen, please? I'm just asking you. And I am sure that our viewers, are there with that sort of a tremendous patience and love for our community people. Absolutely. Huh? Absolutely. Kalli adina Sunil ma'am. काय हरकत ना. Yeah, So I no think problem. why कारण
This is a function of absolutely the year of 2022, whatever you have done so far. I don't want any dignitary to miss this occasion. Absolutely. And she's the last and the best we have got here. I hope she comes back on the screen. Rajan, can you play that again, the earlier part? That is possible? I'm just trying to go on the YouTube 1 minute. Acha, acha. A live program, Larry, this is what is to be expected actually. The unexpected things will happen. Expectation is collected. That's why nowadays many people are going for pre-recorded things and all, so that they can also see and enjoy the program. Pramila Kundapur Pachan Barakalala, just half an hour before the program, we were finding it a bit difficult. And only her good wishes and blessings only could be, possible. And Anuradha Pachikai, we should actually salute her actually. I think Lata Mangeshkar must have heard this song up also there. You can't do Gumantas Kannada. At least let us see the flag, salute the flag. ಉದ್ಘೋಷಿಸಿ ನಾಡಿನ ಜಯವಾ ಇದೋ ಶುಭ ದಿನವು ನಮಗೆಲ್ಲ ಏರಿಸಿರಿ ತ್ರಿವರ್ಣ ಧ್ವಜವಾ ಅದು ಮರೆಯದಿರಿ ಯೋಧವರರು ಪ್ರಾಣಾರ್ಪಿತರು ಇನಿತಾದರೂ ಸ್ಮರಿಸಿ ಅವರ ಇನಿತಾದರೂ ಸ್ಮರಿಸಿ ಅವರ ಮರಳಿ ಮನೆಗೆ ಬರದವರ ಮರಳಿ ಮನೆಗೆ ಬರದವರ ಓ ಎಲ್ಲ ದೇಶ ಬಾಂಧವರೇ ಕಂಬನಿಗಳ ನೆರಳ ಚಿನ್ನ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿ ನೀವು ಅವರನ್ನು ಮರೆಯಲು ಬರದು ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದೋಯಿ ಕಥನ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿಯ ಹಿಮಶೈಲ ಗಾಯಗೊಂಡಿರಲು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕೆ ಬಂದಾಯದರು ಹಿಮಶೈಲ ಗಾಯಗೊಂಡಿರಲು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕೆ ಬಂದಾಯದರು ಉಸಿರಿರುವರೇ ಕಾದುಕವರು ಉಸಿರಿರುವರೇ ಕಾದುಕವರು ತಮ್ಮಯ ಹೆಣಕಾವಾಸರು ಶಿಲೆಯದೆಯ ಕಬ್ಬಿರೆ ಮೊಗವು ಚಿರನಿದ್ರಿತ ಅಮರರು ಇವರು ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿಯ ಬಲಿದಾನ ಓ ಎಲ್ಲ ದೇಶ
ಬಾಂಧವರೇ ಕಂಬನಿಗಳ ನೆರಳ ಚುಮ್ಮಿ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಬಲಿದಾನ ಇವ ಸಿಖ ಇವ ಜಾಟ ಮರಾಠ ಇವ ಸಿಖ ಇವ ಜಾಟ ಮರಾಠ ಇವ ಗುರುಖ ಮೀನ್ ಮದರಾಸಿ ಇವ ಗುರುಖ ಮೀನ್ ಮದರಾಸಿ ಗಡಿಯಡೆಯಲಿ ಮಡಿಬವನಲ್ಲ ಗಡಿಯಡೆಯಲಿ ಮಡಿಬವನಲ್ಲ ವನವಾಸಿ ಭಾರತವಾಸಿ ಹಿಮಗಿರಿಯೆಡೆ ಸುರಿದಿಹರನ್ನ ಅದು ನಮ್ಮಿ ಭಾರತರನ್ನ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಬಲಿದಾನ ಓ ಎನ್ನ ದೇಶ ಬಾಂಧವರೇ ಕಂಬನಿಗಳ ನೆರಳ ಚುಮ್ಮಿ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಬಲಿದಾನ ನೆತ್ತರದಿ ಕೆಳಗರು ಕೂಡ ಕೋವಿಯ ನೆತ್ತಿನ ವೀರಕರ ಕರೀತು ಹತ್ತಾರು ಶಿರಗಳ ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಸ್ಮೃತಿ ಅದ್ಭುತ ಗುರುವೇ ಇದು ಅಂತ್ಯ ಸಮಯದ ಬಂದ ಇದು ಅಂತ್ಯ ಸಮಯದ ಬಂದ ನಡೆದರೋ ನುಡಿಯುತ್ತಾರೆ ಇದು ಅಂತ್ಯ ಸಮಯದ ಬಂದ ನಡೆದರೋ ನುಡಿಯುತ್ತಾರೆ ಸುಖಿಯಾಗಿರೆ ಪ್ರಿಯ ಬಾಂಧವರೇ ಸುಖಿಯಾಗಿರೆ ಪ್ರಿಯ ಬಾಂಧವರೇ ಮರಣದ ಪಯಣವು ನಮಗೆ ಮರಣದ ಪಯಣವು ಏನಂಥ ಮರುಳರೋ ಅವರು ಉಜ್ವಲ ಅಭಿಮಾನದ ಸುಡರು ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಬಲಿದಾನ ನೀವು ಅವರನ್ನು ಮರೆಯಲು ಬರದು ಅದಕ್ಕಾಗಿ ಇದೋ ಈ ಕಥನ ಪ್ರಾಣಾಹುತಿ ನೀಡಿದ ಅವರ ಸಂಸ್ಮರಿಸಿರಿ ಬಲಿದಾನ ಜೈ Very good. Jai Hind. I think it was God's wish that all of us If you are a pay homage to the late Lata Mangeshkar. Thank you very much, Anuradha Pachi, for this wonderful song we have sung. And I request Preeta, you please go ahead with this program because they are not in a position to load this now. I can't connect it at all. They have expressed their sorry, actually. Thank you, everyone, for showing your patience. May God bless you with sound health and abundant happiness. Thank you. Yes, Preeta. Thank you everyone for your patience. आता अनिशा नारायणन सर्व संबंधितांगेल्या प्रति vote of thanks करतली. Namaskaru everyone. I hope I'm audible. I'm audible. Namaskaru everyone. Jai Shankar, Shri Gurubhyo Namaha. Good evening everyone. Today we at KSA
are celebrating the International Women's Day. So a very happy Women's Day to all of us ladies present here. Empowering women leads to empowering humanity. An empowered woman will not only bring the best in herself, but also the best in her family and to all those who are there around her. In olden times, a woman was confined just to her home, her kitchen, caring for her families. In olden times, a woman never had an individual entity of her own or an identity of her own. She was just known as being somebody's daughter, somebody's wife, somebody's mother. However, in today's times, things have changed for the better. Today's times, a woman contributes not only to her own home, but also to the financial growth of the country. Today's women, each and every one of us included here, have entered our own respective fields and we have all excelled in our fields. Each of you here, women achievers, are inspirational to all women here and we are all proud of all of you. Thank you all for making us proud. We really appreciate your efforts in your personal life and for making our community, putting it on global view. I'm extremely glad to propose the vote of thanks on behalf of KSA. Sincere thanks to Sunila Mavankurve Pachi for reciting the Sabha Prarthana. Thank you to Ashwini Prashant Pachi and Preeta Mankikar Pachi for beautifully comparing this event. Thank you to Rupali Kapnadak Savant Pachi of Printed Resting for designing the lovely stickers for the silver plaques. Thank you to Rajan Kalanpur Ma'am for creating the links in time for this online event. A sincere thanks to our President, Sir, to our Vice President, Sir, our Chairman, and all Managing Committee members for their constant support and good wishes at all times. Thank you, Sunil Ulal Ma'am, for superbly coordinating and organizing this event. Thank you to Shobhan Pachi and Swati Nadkarni Pachi for their constant support and overall coordination for this event. Thank you to each and every achiever here on this platform. Our chief guest, Parvati Pachi, thank you so much. Tungal inspiration master, sir. Thank you so much. Thank you so much. And God bless you so that we have more to learn from you. Thank you. Our other achievers, Mrs. Anila Dhareshwar, Mrs. Ila Nitin Gokan, Mrs. Pramila Kundapur, Dr. Sudha Tinekar, Mrs. Deepa Trasi, and yes, we did miss Shaya Ubaikar Pachi. It's bad network issue. We can't help it. And each of you all, thank you so much for taking out your precious time in attending this function. And thank you to all those who have attended this online meet to celebrate this International Women's Day. And thank you to each of your family members for supporting you in achieving for what you have got to achieve. Thank you, everyone. Take care. I now request Sunila Mavankurve Pachi to recite the Sabha Samapti Prarthana. Thank you. Dhanyawad and Jai Shankar. Jai Shankar. Nandantu sadaka sarve vinashyantu vidushakaha avastha shambhavi mestu prasannostu guru sada sarve bhavantu sukhinah sarve santu niramayaha sarve bhadrani pashyantu ma kaschid dukkham apnuyat. Om Shanti, Shanti, Shanti. Dhanyawad. Wonderful. Thank you very much. May God bless you everyone with sound health, lots of love, adequate peace, pleasure, prosperity, and abundant happiness. Yes. Convey our good wishes to everyone in your family. Good night. Bye-bye. Good night. Thank you. Thank you all. Sunita. Thank you. Bye. Thank you. Thank Thank you so you, much all for of you. attending. Thank you. Thank you, everyone. Bye-bye. Bye. Bye-bye. Bye-bye. Good night. Good night.